इस कविता में बताते हैं, नौटंकी में जब सेठाणी भूप सिंह की बहू धोरै जाती है घरां उसके, और उसको समझाती है कि भाई तुम भूप सिंह नै, इन्हें फूल सिंह नै ब्याह लो। यो स्याणा हो रहा, जवान हो रहा, ना तेरा कोई बाळक, तेरा जी क्यूकर लाग रहा है एकली घर में? तो जब वो जो सै ना, अब भाई बता क्यूकर की बात सै, जब बतावै, बड़ी गजब की बातें बतावै। कही भले की, कही भले की बुरा मानगी, रमज नहीं जाणी। यानी पंडित जी की बातें विचार करो भाई, रमज क्या होता है? मेरे ख्याल में शायद कोई कोई जाणता होगा। जी। नहीं तो घणखरे तो रमज नै भी ना जाणते, रमज क्या नै कहा। यानी रमज है उसका कति कलेजा, सार। Our new कह दे, वो भीतरले की नहीं जाणी तन्नै। सार। यानी जितने भी शास्त्र हैं और जितना वेदांत है, श्रुति, स्मृति, उपनिषद, जितने भी जो कुछ है, सूत्र, ब्रह्म सूत्र, उनका सार को रमज कहते हैं। कर्म के सार को रमज कहते हैं। और जो रमज को जाणता है ना, वो उस कर्म का माहिर होता है और उसमें मार नहीं। वो यूं जाण लेगा कि यो मन्नै करना है, यो इतना करना है, इतना समय लगाना है। समय ना फालतू ना कम। जी। और ना कर्म फालतू ना कम। उसको रमज कहते हैं। कही भले की बुरा मानगी, रमज नहीं जाणी, अर एक बार ना 100 बार बता मन्नै लोची घर कहाणी। ये तो या दुनिया पंडित जी नै न्यू कहे, अरे पंडित जी के था भाई, दुनिया ना गावै है, वो भी गा गया। अरे दुनिया तै न्यारा गा गया, दुनिया नै व्यवहार गाया, जो जिसा जिसनै करया वो गाया, उसको थोड़ा मोटा उलट फेर करके अपनी धरों से थोड़ा मोटा दिमाग, लेकिन रहे दायरे में। हाँ जी। उसनै भाई ता दिया, उसनै लुगाई के कहे तो फलाणा मार दिया, लकड़ा मार, राज जीत दिया, लड़ाई जीत, यूं कर दिया, यूं कर दिया, यो है बताया। लेकिन पंडित जी नै इसके ही माध्यम से वो बात बताई जो इस जीव मात्र का कल्याण का धर्म है। जी। जो कल्याणकारक मार्ग है, वो मार्ग खड़ा कर दिया सामने। और थोड़े लफ्जों में सरल करके खड़ा कर दिया। कही भले की बुरा मानगी, रमज नहीं जाणी, और एक बार ना 100 बार बता मन्नै लोची घर कहाणी। थारे तै कुछ म्हारा कूढ़ा नरम बताया सै। और ब्राह्मण, क्षत्री, वैश्य, शूद्र का धर्म बताया सै। और मनुष्य नै भक्ति, भाव, भजन, तप, देखे, परम बताया सै। क्या बात सै, देख कड़ै बोले आगे। जी। यानी कड़ै खड़्या था और उस बात को सीधी करके नै कहा, क्या मैं क्या जताना चाहता हूँ। ब्राह्मण, क्षत्री, वैश्य, शूद्र का क्या धर्म है और क्या करना चाहिए, वो आड़ै, यानी उत्तर। ये तो प्रश्न, ये तो कह दिया भाई, ब्राह्मण, क्षत्री, वैश्य, शूद्र का धर्म बताया सै। भाई, क्या धर्म है? न्यू कहने से के धर्म हो गया भाई? भाई, क्या है धर्म, वो बता तो सही। ये बताओ, इस लाइन में भक्ति भाव, भक्ति भाव भजन तप, भक्ति भाव मनुष्य में, मनुष्य में भक्ति भाव भजन तप परम बताया। भाई यो चारों वर्णों का, और चारों वर्ण तप कर सकते हैं। लेकिन ये भूल छोड़ देवें कि भाई जंगल में जाके तपाया जाता है। अपने धर्म का पालन करना ही तप है। तप है, बिल्कुल ठीक है। और किते जाण की जरूरत नहीं, किते बोझ ठावण की जरूरत नहीं। पैसे खर्च करण की जरूरत नहीं। और भजन भी है। ये तीन बात बताई पंडित जी ने, तीनों बात। मनुष्य में भक्ति भाव भजन तप परम बताया। भक्ति भाव, यानी भाव विचार करें भाई, भाव ने समझे भाई। भाव किसे कहते हैं? यानी भाव स्वभाव, भाव से ही स्वभाव, आदत, सोच, नजरिया, संकल्प, इच्छा। जी। नाना तरह की बातें घणी हो, लेकिन भाव क्या चाहता है, ये मुख्य। क्या सोच करता है, क्या करना चाहता है, उसको भाव कहते हैं। मनुष्य में भक्ति भाव भजन तप परम बताया से। और पितर ऋषि देवता, पितर ऋषि देवता का ऋण तारण का, देखिए, कर्म बताया। क्यों? पंडित जी ने भी बता रखा है कि उत्तर दे रखा है भाई, क्यों इनका ऋण ना तारत है, के होगा? यो होगा जो इब हो रहा। हाँ। सूर्य देवता खिले मिले जे पितरों को प्याणी। पितरों को पाणी। एक बार ना 100 बार बता मन्ने ऊंची कर कहानी। जी। भाई, कोई किम्मे कहीं जाओ, पंडित जी ने वो बात बता रखी है जो ज्ञान सिर के बदले में भी नहीं मिले, फ्री में मिलण की नहीं है। जी। वैसे तो फ्री में किसी को भी नहीं मिलती, इसकी कीमत दिए बिना तो किसी का असर नहीं कर गया। या दवाई से डॉक्टर की दुकान में, वैद की दुकान में धरी से, अगर फ्री में खागा ना तो नाश कर देगी, मौत कर देगी। बिल्कुल, जहर बन जाएगी। हाँ, असर नहीं करेगी। कीमत तो देनी पड़ेगी, लेकिन जो समझ करके कीमत देगा ना, उसके लिए चौगुना फलीभूत हो जाएगी, चौगुना फल देगी। अनमोल वचन है कि विचार करके देखें, इब ना समय पर बारिश होती, ना समय पर पूरा सूर्य निकलता, वो पहले घाम रहे ना और पहले सर्दी रही ना। क्योंकि आकाश में हमारा गवर्नमेंट भी नहीं कहे वो के आ गया, वो पड़ता रहे मिला और वो टूट गया तो फिर कति खत्म हो जाएगा। तो कहने का मतलब यो है कि जब हमारे पितर जो है ना अंधकार में पड़े हैं और तड़फ रहे हैं, हर एक मनुष्य का यो परम धर्म है कि पितरों का तर्पण करे। जी। और ब्राह्मण से, जो ब्राह्मण करता हो इन कर्म को, उससे हवन करावे और पिंड भरावे, ताकि हमारे बुजुर्ग जो है, हमारे बाप दादा, वो जो है ना, प्रसन्न हो और शांत हो। सूर्य देवता खिले मिले जे पितरों को पाणी, और एक बार ना 100 बार बता मन्ने लुच्ची गिर कहानी। और फिर दूसरी कली में यूं बताते हैं पंडित जी कि गृहस्थी का क्या धर्म है और किस लिए गृहस्थ धर्म चलाया। वो पंडित जी ने गा रखा है ना कि पिता के हुक्म से शंभु मनु ने शतरूपा कन्या ब्याही और गृहस्थ धर्म का पालन करना प्रथम रीत बताई। ये उच्च कोटि का धर्म है। संन्यास, बाबा जी बनना, ब्रह्मचारी से भी, ये चार आश्रम है ना, इनमें गृहस्थ आश्रम सर्वश्रेष्ठ है। अगर इसको धर्मयुक्त यथार्थ रूप से पालन किया जाए, चाहे कोई भी हो, कोई सा वर्ण हो, चारों के चारों अगर गृहस्थ धर्म को यथार्थ पालन करते हैं, शास्त्र युक्त पालन करते हैं, जी। तो सबसे श्रेष्ठ है। ये बात छोड़ देनी चाहिए कि यो ब्राह्मण का काम है, ब्राह्मण करे, सारे काम सब कर सकते हैं। जी। अनपढ़ सुन सकता है, शास्त्र सुनने में अधिकार है। अनपढ़ का पाणी का तप करण में अधिकार है, शरीर का तप ना था, यो भी शरीर का तप है। दूसरे की सेवा करना भी शरीर का तप है। करण की तो बहुत बात है, अगर समझ आ जाए तो। जी। आड़े पंडित जी दूसरी कली में यूं बताते हैं कि क्या करना चाहिए और क्या करने से क्या मिलेगा और नहीं तो क्या होगा। पुत्र बिना मोक्ष ना मिलती, चाहे हो गृहस्थी ने ज्ञान। चाहे कितना ही ज्ञान हो, कितना ही विद्वान हो, कुछ भी हो, जी। करोड़पति हो, अरबपति हो, कुछ भी हो, लेकिन संतान किस लिए होती है? कि मोक्ष के लिए। और वो संतान अगर अपने माँ बाप के कर्म का पालन नहीं करती, पितरों का तर्पण नहीं करते, तो उनको मोक्ष कहाँ से मिलेगी? ये गंगा जी के आण का और भागीरथ के और दिलीप के और असुमान के मृत्यु का यही कारण है कि उन्होंने जो है ना, गंगा लेने के लिए तप करते करते अपना जीवन बिता दिया। और वो तप किया, गंगा को ल्या के छोड़्या अपने पितरों के लिए, क्योंकि गंगा स्नान करके उनके पितर जो है ना, मोक्ष पाए थे। जी। तो आड़े इस कली में न्यू बताओ दूसरी में कि पुत्र बिना मुक्ति ना होती, चाहे हो गृहस्थी ने ज्ञान, और राजपाट घर धन माया सब कुछ खाक समान। कितना इकट्ठा कर ले संग्रह, कितना ए कर ले तेरी खुशी, लेकिन आड़े का आड़ा रह जाएगा, किसे काम में नहीं आओगा। कितना धन इकट्ठा कर ले, कितने मकान बना ले, कितनी प्रॉपर्टी बना ले, लेकिन कोई काम में नहीं आओगी। काम में आवेगा तो शुभ कर्म आओगा। शास्त्र विहित कर्म किए हुए ही काम में आवेंगे, नहीं तो किसे काम में नहीं आओ। राजपाट घर धन माया, सब कुछ खाक समान, और थारे जिसा धन और किसे ने जो दे भी भगवान। और एक मर्द एक बीर मनु ने देखे 10 लिख दी संतान। जी। और बीर एकाधी बेईमान, बीर एकाधी बेईमान करा दे दो कुल की हानि। अरे एक बार ना 100 बार बता मने लुच्ची कर कहानी। देख भाई, दुनिया किम्मे कहे जाओ, और पंडित जी अपने आप को भी ला ले, और ईब हम बतलावां हाँ सुधीर। जी। यूं बतला ले कि या दुनिया चाहे पंडित जी ने कुछ कहे जा। और न्यू कहे जाओ भाई, कुछ नहीं जाना था, एक की दो नहीं जाना। लेकिन के किसे कहे तो फर्क पड़ जाएगा? ना जी। उसका किमे बिगड़ जाएगा? वो जो धुर की बाणी कह के चलेगा, जो ब्रह्म बाणी कह के चलेगा, उन ब्रह्म बाणियां का आंच नहीं। और वो मिथ्या नहीं हो सकती, बिल्कुल। और वो लोप नहीं हो सकती। जब तक यह पृथ्वी और आकाश रहेगी, पंडित जी की कविता यूं की यूं बनी रहेगी। कितने कवि होकर चले गए, वो उनको भूल गई दुनिया, और उनकी बात भी याद ना रही। के हो गया, कोई बात याद होता है? वो योक्तन फोक्तन से, लेकिन मुख्य ये पंडित जी मुख्य रहेंगे। जड़े भी गान का सवाल आओगा, जड़े भी सांग पार्टी का सवाल आओगा, जड़े भी कविता गाई जाएगी, पंडित जी मुख्य रहेंगे, चाहे कोई किम्मे कहे जाओ। एक मर्द एक बीर मनु ने 10 लिख दी संतान, और बीर एकाधी बेईमान करा दे दो कुल की हानि। एक बार ना 100 बार बता मने लुच्ची गिर कहानी। फिर तीसरी कली में वो बात बता गया कि जिसकी समझ में आ जा, वो एक तो आपस का बैर छोड़ दे, छोड़ देगा जिसकी समझ में आ जाएगी। किसी के साथ भी जो सै ना विरोध नहीं करेगा। और एक जो सै ना, अपना हो चाहे पराया हो, सब बच्चों को अपने के साथ देखेगा, जिसकी या कली समझ में आ जाएगी। जी। बहुत मार्मिक बात है पंडित जी की। जड़ै आपस के मां प्रेम नहीं, उड़ै बैर दिखाई दे। और भाई की इज्जत भाई नहीं करे तो गैर दिखाई दे। बालक बिना इस रंग महल की, बालक बिन इस रंग महल की के लहर दिखाई दे। अर देखे बेटे बिना तो टूक भी घर में जहर दिखाई दे। क्या बात थी। लेकिन भाई ध्यान करें, ये बालक तो हमने ही पैदा करे अर पाले भी, अर पोते भी सैं, पोती भी सैं, सारी चीज सै सबके। लेकिन हम जानते ही नहीं यो कौन है, मेरा पुत्र कौन है, अर यो पौत्र कौन है, अर या पोती कौन सै, या बेटी कौन है, उसको जानना। आड़े पंडित जी उसके जानने के लिए करे। अर लेकिन भाई, अगर कोई भाई न्यू कहे ना, मैं जानता हूँ, तो भाई वो बैठे हैं हमारे तै बतावा करके, हमने बेरा कोनी भाई, क्यों कि बेटा क्या होता है, किस लिए होता है और क्यों पैदा किया, और पोता किस लिए होता है, क्या करना चाहिए और क्या पोते के साथ दादा ने करना चाहिए, और बेटी पोती क्या होती है। अगर कोई भाई जानता हो तो भाई फोन पर बतावें, हमने नहीं बेरा भाई, हम नहीं जानते इस बात को। आड़े पंडित जी वा बात जताना चाहते हैं जी। कि आपसी व्यवहार को जान लेवें। जड़े बड़े छोटे में प्रेम नहीं तो बैर दिखाई दे, और भाई की इज्जत भाई नहीं करे तो बैर दिखाई दे, गैर दिखाई दे। उड़े बैर सै, आड़े गैर, गैर दिखाई दे। और बालक बिन इन रंग महलां की के लहर दिखाई दे। और देखे बेटे बिना तो टूक भी घर में जहर दिखाई दे। और पंडित जी जो बताओ ना, हम भी नहीं बताओ भाई। मैं तो मूर्ख सूं, ले चुप हो जाएंगी। मैं तो मूर्ख सूं, ले चुप हो जाएंगी। इब तू ए बन ले स्याणी, और एक बार ना 100 बार बता मन्ने लुच्ची घर कहानी। भाई, एक बात बता दे भाई, ये ना आड़े पंडित जी क्यों कहे या बात? या बात तो छोटी सी है। मैं तो मूर्ख सूं, ले चुप हो जाएंगी, तू ए बन ले स्याणी। आड़े यूं कहते हैं पंडित जी, यूं समझा रहे हैं म्हारे को। एक एक उत्तर अनमोल है कि देख, कितना ही चातुर बन ले, कितना ही विद्वान बन ले, कितना ही धनवान बन ले, कितना ही बलवान बन ले, लेकिन खाक में चला जाएगा, कुछ काम में नहीं आवेगा। या तेरी स्याणपत धरी की धरी रह जाएगी, क्योंकि या बिना होई है। जो होया है ना, वो तो मिट्या नहीं करता, और जो बिना होया है ना, वो रहे कोन्या। बिल्कुल। तो आड़े पंडित जी यूं दर्शा रहे हैं कि इस अपनी चतुराई ने छोड़ दे। वो एक ये महात्मा लोग कहा करते एक बाणी, चतुराई चूल्हे पड़ो। भाई, चतुराई चूल्हे पड़ो और भट्ठ पड़ो ये आचार। तुलसी हरि की भक्ति बिना तो चारों है वर्ण चमार। यानी ये जितने भी खोटे कर्म हैं, जी। ये सब के सब अपवित्र हैं, और अपवित्र होने के नाते से जो सै ना, जैसे हमारे यहाँ व्यवहार काल में उनको चमार कहते थे, जो चमड़े का, हड्डी का, मुर्दियां की ढोंड किया करते थे प्राचीन में। इब तो कोई रहा है कोनी कोई, इब तो मशीनां तै काम लाग गया सारा होण। जी। लेकिन हमारे व्यवहार काल में उनके नाम चमार रखे थे, नहीं तो जाति नहीं है कोई चमार की। हाँ, ठीक है। कर्म से जो है ना प्रधानता मिली, कर्म से जाति मिली। तो इस प्रकार से आड़े पंडित जी ने यूं बता रख्या है कि ना भाई, हम तो ले टाल मारांगे भाई, चले जाएंगे। वो कविता में गा रखे ना, बोले, कुछ दिन के मैं सुन लियो लोगो, लख्मीचंद ब्राह्मण मर गया। जी। तो आड़े पंडित जी ने कहा, भाई देख, हम तो मान लेंगे थारी बात, भाई तुम ठाडे हम हीणे, हम कुछ नहीं कहते, लेकिन तेरी नहीं चलेगी आड़े, उस परमात्मा के घर में तेरी नहीं चलेगी, तेरी मरोड़ सारी कट जाएगी, तेरा यो अहंकार सारा मिथ्या जाएगा, इसका सर्वनाश हो जाएगा। इसका पहले त्याग कर दे, जीमते जी त्याग कर दे, सामर्थ्य होते हुए त्याग कर दे, समझदारी के द्वारा त्याग कर दे, तेरे परमात्मा तुझ पर प्रसन्न होंगे, तेरे पिता तुझ पर प्रसन्न होंगे। जैसे बाप होता है, चाहे 100 बेटे हों, चाहे 10 बेटे हों, चाहे चार बेटे हों, चाहे एक बेटा हो, अगर बाप के कहने के मुताबिक उसके कहे में चलता है, कहे में काम करता है, तो बाप कितना प्रसन्न होता है। जी। इसी प्रकार यो तो उदाहरण है म्हारे पिता का, लेकिन जो जगत पिता परमात्मा है, वो जीव मात्र पर जब प्रसन्न होता है, जब जीव मात्र को उसका पुत्र मान करके जीव मात्र की हम रक्षा करते हैं और अच्छे विचार रखते हैं और अच्छी नजर रखते हैं और अच्छा श्रवण रखते हैं और अच्छी वाणी रखते हैं और शुभ कर्म करते हैं। जी। और अच्छा ही पवित्र खाते हैं। देखो, विचार करें भाई कि यह सृष्टि जब परमात्मा ने रची, तो पहले रची खाण पीण की चीज और उसे जबाड़े रचे। जी। चार प्रकार की सृष्टि रची, चार प्रकार के जबाड़े हैं। जिनके चूसण के हैं, उनके दांत नहीं। अच्छा। और जिनके मीठ खाण के हैं, उनके दूसरे जबाड़े हैं। यानी परमात्मा ने अपनी तरफ से कहीं भी अन्याय नहीं कर रख्या। जी। और किसे रचना में गलती नहीं कर रखी। और व्यवहार भी रच रखे, सारे लिख भी रखे, नियत कर दिए कि किस टाइम नहाना चाहिए, किस टाइम खाना चाहिए और किस टाइम जो सै ना सोना चाहिए। जी। और किस टाइम भजन भी करण के टाइम बना दिए और संध्या तर्पण सब कुछ करण के, हवन करण के भी टाइम बना दिए और हवन करण का भी सामान बना दिया न्यारा। तो उस परमपिता परमात्मा ने तो अपने बालकां खातर कोई कमी नहीं छोड़ी। लेकिन भाई, वो म्हारा चंदगी राम का हरते कुलछणा बालक हो, सिर मार के और माँ का और दर्द कर दे चुच्ची पका के, दूध पीणी दूर बात रही, वो काम हम करते हैं सब, उल्टे काम करते हैं सारे। जी। हमने यूं पता नहीं कि तेरी चतुराई करने से, तेरे दिखावे से क्या फर्क तेरे को मिलेगा के? आड़े तो तू संसार को दबा लेगा दिखा करके लोगों को, लेकिन उड़े जागा जबर, जड़े लेखा होगा उड़र, जड़े एक एक अक्षर का, एक एक बात का हिसाब होगा, उड़े तेरा क्या होगा? वो हमारा चंदगी राम जी का हरते, क्योंकि उसके पड़ोसी थे ठाडे, और वो था बेचारा एकला, और बाणिया कौम था। तो उन्हें डांट मारे, "ओ किराड़, क्यों बकवास करे, के जाणे तू?" भाई धमका देते। जब उन्हें कहता, एक बड़ा हंस के कहता, हंस के न, हंस पड़ता नहीं होता भाई, आड़े चाहे तू मार ले, और भाई चाहे तू पीट ले, और भाई चाहे तू गाळ दे ले कितनी है, आड़े तो तेरा राज। पर आगे जब जागा ना राम का, जब मेरे राम का राज है, तेरी माँ का राज कोनी उड़े, उड़े देख लूंगा तुमने। आड़े किम्मे कर लो, तो भाई आड़े हम किम्मे कर लेवां, आड़े सै म्हारा राज। जी। क्योंकि परमात्मा ने उस पिता ने म्हारे को सामर्थ्य दे के और आजाद कर दिया कि जा, लख 84 योनियों में तेरे को एक ऐसा बनाता हूं जो तेरी मर्जी जो चाहे करे और तेरी मर्जी जो चाहे खा और तेरी मर्जी चाहे जिसा बरत अर जिसा करे। तू आजाद कर दिया मन्ने, मेरी तरफ से। और क्या करता हूं तेरे को, एक और देता हूं तेरे को पावर, तेरे को इन सारी योनियों का राजा बनाता हूं। प्रतिनिधि वहां से शब्द चल्या। मैं निधि, परमात्मा निधि है, जो चाहे तो तेरी भी गर्दन मरोड़ दे। और तेरे को केवल प्रतिनिधि बना रखा है अपनी जगह, और इसलिए तेरे को देता हूं कि जीव मात्र की सेवा करिए, जीव मात्र का पालन करिए, शुभ कार्य करिए, अशुभ कार्य मत करिए। और जो कुछ करेंगे वो तो मैं देख लूंगा, क्योंकि मेरे द्वारा प्रतिबंधित है ये सारे के सारे। लेकिन एक तेरे को आजादी देता हूं, तू ध्यान रखना, सावधान रहना। लेकिन ना, हमारी कुछ भी समझ में नहीं आता। जी। सारी धज्जी उड़ा दी, सब किमे तोड़ दिया। वो पंडित जी ने गा रख्या है कविता में, जो कानून बना दिया हर ने, वो जाता नहीं उलाख्या। लेकिन हमने वो भी उलाख दिया अपनी तरफ से। लेकिन उस परमपिता परमात्मा में वो सामर्थ्य है कि तेरे वाला के ओलख जाएगा। तन्ने तो मुंडी पकड़ के उड़े ला देगा ठिकाने। हाँ जी। तो इस प्रकार से जो है ना, विचार करना चाहिए और ध्यान करना चाहिए। और पंडित जी यह बात बतावे हैं कि मैं तो सूं मूर्ख, मैं तो मूर्ख सूं भाई, चुप हो जा और तोए बन ले स्याणी। एक बार ना 100 बार बता मन्ने लुच्ची गिरकाणी। और फिर चौथी कली में क्या बताता है भाई, क्या बात थी उनको, एक यानी निराली बात। और उपसंहार इसे कहते हैं, शास्त्रों का भी जैसे उपसंहार है ना, पंडित जी की कविताओं का भी उपसंहार है। और उपसंहार में चौथी कली में यूं बताते हैं कि वेद कहे सोए मनु कहे, और मनु कहे सोए ऋषियों की मर्याद, और सोच समझ के धरी विधि ने। याद करें भाई कि हम बकते तो नहीं, कदे न्यू जान ले भाई खामखा बके है यो। हम वो बात कहां जो परमात्मा ने नियत कर रखी, जो रच रखी है, जो विधान कर रख्या परमात्मा ने। आड़े पंडित जी वा ए बात बतावे, वेद कहे सोए मनु कहे, सोए ऋषियों की मर्याद, और सोच समझ के धरी विधि ने दुनिया की बुनियाद। और कहे लखमी चंद गृहस्थ आश्रय, ऋषि मुनि सिद्ध साध। और कई बार कह री ब्रह्मा ने, ऋषि पैदा करो औलाद। हे राखणी चाहिए याद मनु महाराज की बाणी, और एक बार ना 100 बार बता मन्ने लुच्ची गिरकाणी। यानी आड़े जवाब में, उत्तर में यूं पंडित जी यूं बता रहे कि मनु ने जो कहा, क्योंकि इस दुनिया की मर्याद बनाने वाले स्वयंभू मनु थे, उन्हीं से ही संसार की मर्याद बनी। ना तो पहले कोई नहीं, बताते हैं कि कोई बाप और कोई बेटा नहीं था, पशुओं की तरह थे, कोई भाई नहीं था, कोई जमाई नहीं था, कुछ नहीं था। तो ये मनु महाराज ने जो मर्याद बनाई ना, आड़े पंडित जी यूं बताओ तो भाई इसका ये धर्म युक्त है। हे रखनी चाहिए याद मनु महाराज की बाणी, और एक बार ना 100 बार बता मन्ने लुच्ची गिरकाणी। भाई किम्मे कोई कहे जाओ, लेकिन जो इस बात का पालन करेंगे ना, उनको लाभ मिलेगा और उनका कल्याण होगा। हाँ।